राठोड, ए बापूर तेरवी निमित्त 13 दनेर कार्यक्रम। सकाळे अन्नदान हेगो, अब अन्नदान सुरुवात। एक कारणेर निमित्तेती हमारे हरिभक्त पारायण संतोष महाराज, जंगला तांडा, जवारी महाराज, चिचखेड़, हमारे कनीराम बापू, जेठवाड़ा, केशव महाराज, हमारे अरुण महाराज, हमारे देवीदास महाराज, इनूर सेर धन्यवाद, धन्यवाद दूचू। अन सजनो, मार वेडी वागडी कार्यक्रम आप सुरुवात करूचू। संत केले ते भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। एरे करता भगवानेर भजन छ। अन तमार सोबत भजन खूप भारी जोच, मन मालम छ। ई काही खानदेशी नाही, 12 वाजे तोडीन नारळ जला कर। आज दनवी इकड सकत। करताने सज्जनो, अब वेडी वाकडी वाणी मार सुरुवात करूचू। जगद्गुरु सेवालाल भगवान की। बोलो जगदम्बे माई की। साधु संतन की। कोणे हाक मारू सगुणा माऊली। कोणे हाक मारू जनमेवाळे माऊली। अरे भाई वा। चैतन्य शक्ती। हा। ए जगद्गुरु शिवा भाया। हा। संत केमेले प्रकाश महाराज। हा। सात समुद्र पर मलार छेनी मारे बंजारा समाजेन। सेवा भाया शिवाय देव छेनी। सेवा भाया शिवाय देव छेनी, देव। कारण होते जितनी शब्द में जगद्गुरु सेवा भाया वंदन कर लेवा। हा। आणि कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। अरे। सेवा हरी रे, तारे नामे रे बजाव खंडेरी। तारे नामे रे बजाव खंडेरी। हे, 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 सेवा हरी रे, तारे नामे रे बजाव खंडेरी। वारे, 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 वारे। तारे नामे रे बजाव खंडेरी। हाव, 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 सेवा हरी रे, तारे नामे रे बजाव खंजेरी। ए जगद्गुरु सेवा भाया, ई तार नामेरो अज्ञानी बालक, तार नामेरो चिंतन कररो छ। सेवा भाया एना सतबुद्धि दे, सतबुद्धि। कारण जगद्गुरु सेवा भाया वंदन करे छ, वंदन। सेवा हरी रे, तारे नामे रे बजाव खंडेरी। बोलो, बोलो रे। हा। नामेरो नंगारा वाजरो छ। हा। तार नामेरी झांज वाजरी छ। हा। तार नामेरी थाळी वाजरी छ। आणि अज्ञानी बालक तार नामेरी तुकारी माररे छ, तुकारी। माररे छ। आजी जगद्गुरु सेवा काई कीदो? हा। सेवा हरी रे, तारे नामेरी बजाव कंदेरी। अरे, अरे। बापू भोग लगायो। भजन बोलो रे, तारे नामेरी बजाव कंदेरी। प्रकाश महाराज, दी शब्द में आपणे भगवान सेवाभायान वंदन कर लीधे। वाह, वाह, वाह। अब गण बोले तो वेळ छ। वेळेर बंधन छ। 20 मिनिटेरो कार्यक्रम छ। अन 20 मिनिटे में आपणेन ये लेको उंडा प्रस्ताव मांडेर छ, प्रस्ताव मांडेर। कारण गण बोलता डायरेक्ट भजनेन सुरुवात, भजनेन। पण कारणेन कार्यान, कार्यान कारण लागच। करतानी हमारे बापू रे तेरी निमित्त ते कार्यक्रम छ। कारण वरो नानक्यासो भजन, नानक्यासो। छोडे जावे बंगलान गाडी रे सजनिया, सुनो तारो गाडिया। वारे, वारे, वारे। हा, मेरे भैया। छोडे जाए बंगलान गाडी रे। सुनो तारो अंगणिया। वारे वा, छोड जाए बंगलान गाडी रे सजनिया। हमारे डोकरा बापू रावण सुनो रेगो, सुनो। अरे वरज कोनी, आपणो भी एक दिन आंगणो खाली रेवाळो छ। पण वन संत काई के मेले छ? छोड जाए बंगलान गाडी रे सजनिया। वारे, वारे, वारे। हे, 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 शेळी भेटी गावडी रे खूब किदो धन। बोलिया बोल। ए, आतराई का मान गुण मान जतो ना। शेवटेन एकलेन जाणो रे सजनिया, सुनो तारो। वाह मेरे भाई वाह। शेळी भेसी गावडी खूब किदो धन। अतराई कमान गुण मान दचतो ना। वाह, वाह, वाह। शेवटेन के मेले छ संत, नंगे आना नंगे जाना, संगत कुछ नहीं आता। हाँ। दो दिन की जिंदगी में करो कमाई। संतों से कर लेना। संतों से कर लो नाता, संतों से कर लो। छोडे जाए बंगलान गाडी रे सजनिया, सुनो तारो। अरे, अरे, अरे। ए, अंबाडी भागे दिखिया जन्म मारो था। ए, मारो रे ज्ञानी तो ना कोने गाळो था। भूल पण ताने रघुवर जाय रे सजनिया। वारे, वारे। अनमोल पंचमहाभूतेरो शरीर प्रकाश महाराज। हा। एक दन जसे आयचा वसो जाणो जाणो छ। हाव। करतानी ना अब कार्यक्रम तो तेरवीर छ। हाव। पण आपण ए तेरवीर कार्यक्रमेन घुमा फिरा तानी मैदाने लायर छ, मैदाने म। कारण देखो, एक वेळेन रे, एक वेळेन रावण। हा। रावण फार बलवान मनक्या रा। हाव। रावणेन मालम छ आपणेन 10 मुंडा। छ जे। खरे छ कोनी? 10 मुंडीरो रावण। पछ नेमका काळेर बनन भगवानेर केणो, प्रकाश महाराज, एकदम समय बात पूछो। काय? 9 मुंडी बणी रावणेन, दावी रे कुकर जुडी वोनार। 9 मुंडी छ रे रावणेन। नव मुंडी रावणेन, दावी मुंडी कुकर जुडी वोनार। कारण छ, अरे रावण जको 9 मुंडीरो, 10 मुंडीरो रावण, पण दावी मुंडी वोन लागी कुकर लागी। राजा महाराजार काम छ महाराज। विश्रवा ऋषी सकार करेन जंगलेम जाव। जंगलेम सकार करता करता राजा महाराजा लोकून वाघ मारे शिकार है रे, वाघ। वो असे हलके सलके प्राणी कोनी मारते ते। विश्रवा ऋषी दन भर फरो, दन भर फरेर बादे माई वोन सकार कोनी लागी, सकार कोनी। समीसान घरे समाय वेळा रस्ता पर वाघ हुयो रो। अन वाघेन देख लिदो विश्रवा ऋषी, हाते माई बाण लगा लिदो, अन वाघेन मार, वतरा माई वाघ जको दुडकी ठोको, दुडकी। 9 मुंडी छ रे रावणेन। 9 मुंडी छ रे रावणेन। धन धन केणो रे राजाना। वाघेला रे धांडो भुयारे मा। 150 वर्षेरी बायडी की वोना। 9 मुंडी छ रे रावणेन। वाघ धाटो प्रकाश महाराज आंगाडी। हा। वोर लार विश्रवा ऋषी हाते माई बाण लेन जको वाघेलार जारो, वाघेलार। वाघ जको भुयारे भरागो। हा। भुयारे भरार बादे माई विश्रवा ऋषी घोडा जको भार थाम दिनो। हा। अन विश्रवा ऋषी भुयारे माई भरागो, भुयारे माई। 150 वर्षे डोकरी माई काम करी। काम असी करी महाराज। वो खिलोना तोडन खिलोना जोड, खिलोना जोड रे। ऋषी पूछे, राजा पूछे लागो, ए डोकरी, काई काम करी तू? ए खिलोना तोड री छी, अन खिलोना जोड री छी। वा, वा, वा। एरी काई भानगड छ मन केन वता, केन वता रे। 150 वर्षे डोकरी के लागी, राजा। अरे म जे मनक्यारी तकदीरी रेषा लखू छू, रेषा। लखू। वाया वदावणा फिट करू छू। मरे मनक्यान कुकर जित्तो करे ई मन मालम छ, मन। मालम। विश्रवा ऋषी पकड लिदो। विश्रवा ऋषी के लागो। पछ वो पूछे लागो, मार वाया केती है? हानु जको विश्रवा ऋषी वो डोकरीन पूछे लागो, डोकरीन। पूछरो। पछ डोकरी के लागी विश्रवा ऋषीन, ए राजा, तू काई आवडा नानक्या सो प्रश्न कीदो छी? तार वाया एक धोबणेर बेटी ती हुई, बेटी ती। वो जागे पर या मेरे माँ बाप हो। विश्रवा ऋषी काई काम कीदो? 9 मुंडी छ रे रावणेन। 9 मुंडी छ रे रावणेन। फेरे आयो रे राजा चालना। धन दिनो धोबी रे घरे। एक कन्या आहे जलमेना। 9 मुंडी छ रे रावणेन। केना को डोकरी केना की, अरे जा, तार गामे माई एक धोबी रेच। वो धोबीर धर्मपत्नीन एक कन्या जलमेन आया, अन वो कन्या ती तारो वाया लागे, तारो वाया लागे। हानु डोकरी जको विश्रवा ऋषीन केना की, विश्रवा ऋषीन। राजा घर आयो। चपरासी मेलो, ओ धोबी रावते, घरे रावते भोते, ओ धर्मपत्नी फरसुद वेगी, कन्या जन्मे नाही, राजा निरोधीने। अरे महाराज, ए धोबीरे घरे कन्या जन्मे नाही छ। कन्या जन्मे नाही जावे करे रो काई? राजा के लागो, आत वटान लाव, आत वटान। अरे राजा बोले तर हाले, मुसलमान बोले उसकी टट्टी भी न हाले। राजार के बराबर वो कन्या जको, वो विश्रवारो सिर दरबारे राज्य मेला हुबो कर दिनी, हुबो। आपण डोकरीरी खरो खोटो देखे रे म्हणा। हाते माई तलवार लेलो, हाते माई तलवार लेलो। आनो पोरीन जको मारज मार। जखम वेगी टांगेला तलवार मार दिनो। वन वाटी आवडा फुले सरीको बालक छ। ई कना मर जायेर भरोसो छेनी, भरोसो। एक टोकणे माई घालतानी, एक टोकणे माई, डालारे माई घालतानी सरयू नदी माई ओ कन्यान जको पाणी माई वेन छोड दिनी, वेन। छोड रे। देवा मुंडी सरा रावण हे। देवा मुंडी सरा रावण हे। जाने भिड़ी काशी मारा केना। जना रे ताणी जको एक ऋषी वो द्वारका माई हंगोळी करो, अन वो डोलके माई वेती वेती कन्या जको ऋषीन लाभी, ऋषीन। लाभी। वो ऋषीर पाटी मोटी संतान न र, संतान न र, जना रे ताणी ऋषी वो कन्यान घर लेगो, नानक्याती मोटो बनायो। जवान वेगी, 16 वर्षेर करतो 18 वर्षेर वेगी, अन देशे माई वो ऋषी पत्रिका वाटो, पत्रिका। वाटो। जे कोई सुंदर वर हिय, ओतीज मारो कन्यारो वाया लगायो, वाया। लगायो। अन वो पत्रिका आपणे विश्रवा ऋषीन गयो, विश्रवा ऋषीन। नव मुंडी शरणामणे। भेटण्याबद्दल हमारो जानू सरपंच, गुरु मोटो भाई स्वर्गवास को। ओरे करता ओरे समधी 101 रुपया देणगी देनो, धन्यवाद, धन्यवाद। ओरे मोटे भाईन जगतगुरु सेवाभाया आची येवणी मळ, आची जागा मळ, असो सेवादास महाराज चरणी प्रार्थना करतो। कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। बस 1 मिनिट रे, 1 मिनिट माई खेळ के देर छ। बस ना, रावणेन नऊ मुंडी छ। अन रावणेन 10वी मुंडी गदारी छ। पछ ई नानक्याती मोटी वेगी, 18 वर्षेरी वेगी, विश्रवा ऋषी वो धोबीरी छोरीन वाया करन घर लेगो, घर। लेगो। वाया करन घर लेगो, घर ले जार बादे माई जातानी डोकरी कन भिड़ो, डोकरीन केला, काय डोकरी, तू केती, एक धोबीर छोरीती तारो वाया है। वो धोबीर छोरीन मारतानी गंगा माई वेरा देनो, गंगा माई। जना रे ताणी डोकरी केला की, बेटा, ई मारो लेक छ। ई मारो लेक ब्रह्म भी छुवट येन मोड सकेनी। पण तू कन्यान मार मेलो छी, वो कन्या टांगे तार तलवारेर निशाणी छ। जान देखल। जना रे ताणी विश्रवा ऋषी डोकरी कती घर आयो, घर आन देखच। बाई हाते माई पाणी लेली। अन विश्रवा ऋषीन दे लागी, वतरा माई के लागो, सेर आंगाडी हम तारे पग बताळ, पग। पग बताळे तो परो तलवारे निशान लागे। वतरा माई देखो विश्रवा ऋषी, विश्रवा ऋषी 10 वर्षे वने माई जातानी तप करे लागो, तप करे लागो। निम 10 वर्षे तोड़ी जको विश्रवा घरे बाई कैकेयी, ये जको तो 10 वर्ष एक हाते में लोटा लेतानी पाणी हाते एक टांगे पर वो मालकेरो आराधना करे लागी।